सबो झन ला राम राम, जय जोहार। आप मन ला पहिली 15 दिन पहिली एक वीडियो डाले रहेंव, मेकाहारा मा स्कूटी चोरी हो गे। वो स्कूटी संगवारी मिल गे हवय। वो चोरी कराने वाला कोनो हॉस्पिटल के नहीं, बल्कि बाहर के मनखे रहिसे, जेन ह बलौदा बाजार मा किराया मा रूम लेके रहत रहिसे। वो चोरी करके स्कूटी लेके चले गिसे। अउ खुशबू बहिनी ह अतना अथक प्रयास करिसे, अतना अथक प्रयास करिसे, जेमा मौदहापारा थाना के टीम अउ क्राइम ब्रांच के टीम मिलके ओकर स्कूटी ल खोजे मा मदद करिसे, तब जाके वो स्कूटी ह सही सलामत मिलिस। वो अपराधी जो चोर रहिसे, जेन ह अभी जेल के अंदर हे। तो आप जम्मो झन ला इसने अपन सपोर्ट करत रहू। सोशल मीडिया में अतना ताकत हे, जब खुशबू बहिनी के वीडियो अतना वायरल होइसे, एती ओती जतका पड़िस ततना ओतना फैलिसे, तब जाके पुलिस प्रशासन तको मा एक्शन लिसे। तो आप जम्मो झन ला सपोर्ट करत रहू। अगर आप मन हमन ला फॉलो करके नहीं रखे हो तो फॉलो करके रख लू, आप मन के मजबूरी में काम आ सकत हन। राम राम, जय जोहार, हमेशा सपोर्ट बना के रखू। आप मन के बदौलत वो खुशबू बहिनी के स्कूटी मिल चुके। धन्यवाद। कुछ दिन पहले 19 तारीख के मोर गाड़ी चोरी हो रहिस मेकाहारा से, अउ आज गाड़ी मोर 9 तारीख को मिलिस हे। और